नमस्कार दर्शक बंधु जय जगन्नाथ। आज मुझे भिडियो 12 राशि राशिफल विषय कहूँ जाऊँगी। आज हूँ इंग्राजी मसरे 29 अगस्त 2024, ओडिया मसरे भाद्रव मास 14 दिन गुरुवार। आज हूँ भाद्रव कृष्ण एकादशी आद्र मिथुन। सूर्य उदय समय है 5:26 एवं सूर्यास्त समय है 6:02। आज हूँ कालिया दलन एकादशी बा भाद्रव कृष्ण एकादशी। आजिका दिन में 12 राशि व्यक्ति विशेषकर कौन कौन अच्छी से विषय कहवा पूर्व खाली एति कही रखुची। जदि एपर्यंत जाए मोर चैनल टी को आप सब्सक्राइब करना सब्सक्राइब कर आगु एम सुंदर सुंदर वीडियो आप सब्सक्राइब कर सब्सक्राइब करने सहित बेल आइकन आप बटन टी दिंतु। बेल आइकन बटन टिपिले आप वीडियो छाड़ी प्रथम नोटिफिकेशन आपको जीव तेणुक आप सहजरे वीडियोटी को पाइपर और देखिपारे। तो प्रथम आम मेषराशि व्यक्ति विशेषों आज बंधु प्रेरणा लाभ कर आनुष्ठानिक काम व्यस्त रही पारती। विवाद परिवेश मध्यस्थता पूर्वक प्रिय कथा कही समस्या को सुधारी ने। बंधु देइथिबा प्रतिश्रुति खिलाफ कर पारती जहाँकि दुश्चिंतार कारण हो। आर्थिक अभिवृद्धि जनित कौन सूचना योजना आरंभ सकाशे मन बढ़ाई पारती। परवर्ती राशि वृष राशि व्यक्ति विशेषों आज हूँ वृष राशि व्यक्ति विशेषों कर्म क्षेत्र में उच्च सम्मान पाइबा सह अन्य मानक आपणे नेबार समर्थ हेबे। सांस्कृतिक कार्यक्रम तथा कला क्रीड़ा और साहित्य संगीत सुनाम अर्जन करेंगे। भाई रुग्ण स्वास्थ्य सकाशे चिंता करिपारंती। निर्माण वाणिज्य सांबादिकता एजेंसी माली मकदमा प्रभृतिर उन्नति आशा रही। परवर्ती राशि हूँ मिथुन राशि। मिथुन राशि व्यक्ति विशेषों आज हूँ कर्म क्षेत्र प्रति उदासीनता रहिले नूतन दायित्व हाथ को नेबा को बाध्य हेबे। अपना इच्छा ने निज परिसर में जाशुणी केतेक व्यक्ति समस्या सृष्टि करि पारंती। जानवाहन जाउथि सतर्कता अवलंबन करंतु। वाणिज्य व्यवसाय परिवहन जमी जमा कारोबार रे कल कारखाना काम लाभवान हेबे। परवर्ती राशि हूँ कर्कट राशि। कर्कट राशि व्यक्ति विशेषों पारिवारिक समस्या समाधान रे अप्रिय बंधु परामर्श मानसिक सांत्वना मिल। असावधानता कारण द्रव्य नष्ट जो क्षोभ प्रकाश करिपारंती। प्रत्येक क्षेत्र में सहकर्मी सहित बुझामणा नहीं तिक्तता देखा दे पारे। सभा समिति रे आज आलोचना फलप्रद हेबार क्षण आशा अछि। परवर्ती राशि सिंह राशि। सिंह राशि व्यक्ति विशेषों मन कथा मनरे गोपन रखी पिठी थापुड़ी काम हासिल करेंगे नले करें नहीं। कठिन श्रम और विश्राम अभाव जनित पुरातन रोग पीड़ा बुद्धि घटिपारे। कौन कि कठिन परिश्रम विश्राम अभाव जनित पुरातन रोग पूर्व जो रोगरा थो तार पीड़ा अधिक आज हो पाए। तेणुक सतर्क अवलंबन करूँ विश्राम नियंतु। आखिरे न देखी केवल शुणा कथा विश्वास कले असुविधार सम्मुखीन हो पारती। तेणु जहाँ आखिरे देखिए तापर विश्वास करूँ बिना न देखी के विश्वास करूँ नहीं। आ व्यवसाय रे आखि दृष्टिया सफलता हासिल करें नहीं। परवर्ती राशि जी आपंकर कन्या राशि। कन्या राशि व्यक्ति विशेषों समस्त प्रकार सुविधा थिले मध्य निज लोकों द्वारा काम प्रतिबंध सृष्टि हो पारे। कर्म क्षेत्र में पदस्थ व्यक्ति सानिध्य उपकृत हो पारती। परिवार आवश्यकता अनुजाई गृह उपकरण क्रय कर पारती। आकस्मिक विवादीय परिस्थिति सृष्टि होगा कारण निर्माणाधीन कार्य स्थगित रहिबो। परवर्ती राशि हूँ तुला राशि। तुला राशि व्यक्ति विशेषों
ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ଉପଯୁକ୍ତ ପ୍ରେରଣା ଦେଇ କର୍ମକ୍ଷେତ୍ର ପ୍ରଶଂସିତ ହେବେ। ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପ୍ରରୋଚନାରେ ପଡ଼ି ବିବାଦୀୟ କଥାରେ ମୁଣ୍ଡ ନ ପୁରାଇବା ଭଲ। ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରୁ ନିଜ ଲୋକମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଅଭିଯୋଗ ଆସିପାରେ। ଭାବୁଥିବା ବିଷୟଟିକୁ ବନ୍ଧୁଙ୍କ ମୁହଁରୁ ସାମ୍ନାରେ ପ୍ରକାଶ କରିପାରିବେ ନାହିଁ। ପରବର୍ତ୍ତୀ ରାଶି ବିଛା ରାଶି। ବିଛା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ ପରିସ୍ଥିତିରେ ଯୁକ୍ତିଯୁକ୍ତ କଥା କହି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିପାରିବେ। ପାରିବାରରେ ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ହାନି ଯୋଗୁଁ ମନ ଅଶାନ୍ତି ରହିବାର ସୂଚନା ଅଛି। ସରକାରୀ ସ୍ତରରୁ ପ୍ରତୀକ୍ଷିତ ଖବର ପାଇ ଖୁସି ହେବେ। ବାକି ପଡ଼ିଥିବା ଅର୍ଥ ଆଦାୟ କରିବାରେ ସକ୍ଷମ ହୋଇପାରନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଧନୁ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଆଜିକା ଦିନରେ ସତର୍କତା କିମ୍ବା ଅନ୍ୟମନସ୍କତା କାରଣରୁ ଧନହାନି ଘଟିପାରେ। ନିକଟତମ ବନ୍ଧୁଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରତୀକ୍ଷାଜନିତ ଯନ୍ତ୍ରଣା ତୀବ୍ର ହେବାର ଅନୁଭବ କରିବେ। ଅଫିସିଆଲି କାମ କିମ୍ବା ପ୍ରଶାସନିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ ଦୂର ହେବାର ସୂଚନା ରହିଛି। ବହୁତ ଦିନରୁ ଅଟକି ଯାଇଥିବା କାମ ଆଜି ହିଁ ହାସଲ କରିପାରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ରାଶି ହେଲା ମକର ରାଶି। ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ବିଭିନ୍ନ ସମସ୍ୟା ମଧ୍ୟ ଦେଇ ଗତି କରିବେ। ନିଜ ମନୋଭାବ ବ୍ୟକ୍ତି ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ ହୋଇ ଅସମ୍ମାନିତ ହୋଇପାରନ୍ତି। ଅର୍ଥ ସଙ୍କଟ, ମାଲି ମକଦ୍ଦମା, ପରୋକ୍ଷ ଶତ୍ରୁତା ଚିନ୍ତାର କାରଣ ହୋଇପାରେ। ବାଣିଜ୍ୟ, ବ୍ୟବସାୟ, ପରିବହନ, ପ୍ରେସ୍, ପବ୍ଲିକେସନ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ମଧ୍ୟ ଆପଣ କରିପାରିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ରାଶି ହେଉଛି କୁମ୍ଭ ରାଶି। କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ସମୟାନୁବର୍ତ୍ତିତା ଓ କାର୍ଯ୍ୟଦକ୍ଷତା କାରଣରୁ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଅକ୍ଷୁଣ୍ଣ ରହିବ। ଈର୍ଷାପରାୟଣ ମନୋଭାବ ହେତୁ ପ୍ରାପ୍ୟ ଧନରେ ବାଧା ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ସାଧାରଣ କଥାକୁ କେନ୍ଦ୍ର କରି ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହ ମତ ପାର୍ଥକ୍ୟ ଆଶଙ୍କା ରହିଛି। ନିଜ ବ୍ୟବହାର୍ଯ୍ୟ ଜିନିଷ ପରକୁ ଦେଇ ଅପଦସ୍ଥ ହୋଇପାରନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ରାଶି ମୀନ ରାଶି। ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ପାଇଁ ଆଜିକା ଦିନ ହେଉଛି ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କାମକୁ ଆଜି ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ କରିପାରିବାରେ ସଫଳ ହେବେ। ପ୍ରତିଯୋଗିତା, କ୍ରୀଡ଼ା, କଳା, କାର୍ଯ୍ୟ, ସାହିତ୍ୟ ସଫଳ ହାସଲ କରିବେ। ଆତ୍ମୀୟମାନଙ୍କ ସାହାଯ୍ୟ ଫଳରେ ଦୀର୍ଘଦିନ ଚିନ୍ତା କରିଥିବା କାମଟି ହଠାତ୍ ହୋଇଯିବ। ଅସ୍ଥିର ପ୍ରକାଶ ନକରି ଧୈର୍ଯ୍ୟର ସହ କାମ କଲେ ସମସ୍ୟାର ସରଳ ସମାଧାନ କରିପାରିବେ। ଆଜିକାର ଭିଡ଼ିଓରେ ଏତିକି। ପୁନର୍ବାର କହି ରଖୁଛି ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁଙ୍କୁ, ଯଦି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି ତାହେଲେ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନିଅନ୍ତୁ।